नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई अमरेश अहिरान तूफान न्यूज भोजपुरी चैनल से बहुत ही बड़का गाना आ रहा है। बवाल सॉन्ग बोल बम का शूटिंग चालू है, देखिए आप सब। और साथ साथ में सौम्या पोखरेल जो खेसारी लाल का टैटू वाली हीरोइन आई है नेपाल से, उसी के साथ में टुनटुन यादव का जबरदस्त बवाल बोल बम सॉन्ग वीडियो आ रहा बा। तो रउआ सब दिल थाम के बैठल रह जा और सुनी जा, बहुत जल्द आवता। और साथ साथ में टुनटुन यादव एक और शूटिंग कर दिए हैं जादव जी गाना पे, और बहुत ही बवाल गाना इहो बा। तो रउआ सब सुनम जा और देखी जाए। सौम्या पोखरेल के साथ एक रील भी बनैले बाड़े साथ में घर में बैठ के। और साथे साथ एक और गाना आ रहा, कुर्सी खाली कर जादव जी आवतारे, जे कि गाना के लिखले बाड़े नया राइटर लिखले बाड़े गाना के, और टुनटुन यादव गइले बाड़े। तो बहुत ही जबरदस्त बोल बम सॉन्ग आ रहल बाटे। अब सब जादव जी पे गाना आ रहा, तो रउआ सब सुनी जा और शेयर कर जा। लव यू। जे हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तूफान न्यूज भोजपुरी चैनल, तो सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दे। लव यू।